कोनो पहलवान जैसन पोज दो ना ओसलर। अरे तू पहलवान जैसन ना कोनो पागल जैसन लग रहा है बड़ा। चलो चेंज करो। थोड़ा अच्छा सा पोज दो ना ओसलर। बेटी अभी पिताजी के आराम करेदा। गाड़ी चला चला के हम एकदम थक चुकल बानी। ओसलर अकरा बारे में बतावत रहला ना, अब बताओ ना प्लीज। कितना बार पूछ चुकल बानी। 7 दिन के बाद सांप के डसला से ही मारल जाए। श्रृंगी महर्षि राजा परीक्षित के श्राप दिले रहले हैं और ये बात से डरा के राजा परीक्षित एक जल संधि के बीच में एक टावर पे आपन आश्रय ले ले। अकरा बाद 7 दिन बीत गए रहे और 7वां दिन सूर्यास्त से पहले कुछ महर्षि जन उनकरा से मिले आयल रहले। महर्षि कुछ फल लायल रहले। राजा परीक्षित ओकरा में से एगो फल तोड़े लगले, लेकिन राजा ये बात से अनजान रहले कि वो फल के अंदर एगो सांप छुप के बैठल बा। ओ अच्छा ओसलर, ये कहानी के मोरल का है? मोरल बताई तो का है बतावा ना ओसलर। तो रेंज ही नहीं किया। अनीशा के बजे हमके बुला रहल बा? हम आवे वाला बानी आपके बतैले रहे ना। कभी कभार यहाँ के केयर टेकर पले नहीं हो सकेले। पिताजी मोरल हेलो? का है? मोरल कोनो मोरल नहीं है ना? मोरल बा मोरल बा। हाँ हम देता नहीं। के बा? इली हॉस्टल से बा। हेलो हेलो सर, हम मुनार पुलिस स्टेशन से बोल रहल बानी। रउआ हिजे बानी, हमारा ऑफिस से मालूम चलल हा। रउआ वेकेशन पे बानी, कोनो रास्ता ना रहे, ऐसे फोन करनी हा सर। बोला। सर एजा कॉटेज में 3 गो हत्या भइल बा। जे मारल गइल बा वो ब्रिटिश हो पे बॉडी कटाई ओकरा से पहले एक बार वो आके देख ली प्लीज। सर एकरा पे बड़ा बड़ा हस्ती और मंत्री लोग भी शामिल बड़े। सर यही से वी हैव टू बी वेरी प्रिसाइज। सर प्लीज सर। आ रहल बानी। जॉब कॉलिंग? बस आधा घंटा लगी, तब तक तू ये पैकेज के खोल के रखा, तब तक ओजलर वापस आ जाए। हेलो हेलो सर। अरे तू लोग का करके रख ले ऐसा बड़ा। का भाई? जब 2 दिन बोले रहनी तो 2 दिन बीवी बच्चन के साथ छुट्टी मनावे आयल रहनी है। बड़ा मुश्किल से रूम मिलल रहे यहाँ। और अब देखा यहाँ कदम रखा थी, लोकल पुलिस स्टेशन से फोन आ गई कॉटेज से सीधा वहाँ जाए खातिर। तू लोगन से के कहले रहे कॉटेज के नंबर देवे खातिर? ना सर, राउंड नंबर हम केहू के नहीं देले और ना केहू कॉल करके नंबर पूछ ले। और सर हमारा तो इहो नहीं पता कि रुआ इस पे बानी का। हेलो हेलो सर। हेलो बेटा चैनी, अनीसा, अनीशा, बेटा चैनी।